हिकिड़ो इंसाफ़ जो अहिड़ो ओथर घुले, हिकिड़ो इंसाफ़ जो अहिड़ो ओथर घुले जीअं हाबील जो केस ॿीहर घुले, ॿीह जो प्यालो अदालत में आणे सघे, जीअं सुबरात इंसाफ़ माणे सघे, तुर ते अमल मकाफ़ात लिखजी अचे, ताज कंडनि जो ईसा जो छिकजी अचे, मुंसिफ़ीअ जी अदा में कलंदर अचे, उन लश्कर सां ॿीहर सिकंदर अचे, इक़्तिदारी ॻोठनि खे परखे कढियूं, कीअं तारा जो औरंग अखियूं कढियूं, दर्द मुजरिम का सग जो भराए ॾिए, शम्स तबरेज़ जी खल वराए ॾिए, ख़ुदि सरीअ जी अमानत खे अॻिते करे, वक़्त ऐं हालात जा बदल तोड़जनि, उहद तबूक ख़ैबर जमल तोड़जनि। नस्ल जी पीढ़ जा मज़हबी रंग जा, नस्ल जी पीढ़ जा मज़हबी रंग जा, भिंड जंजे हथनि सां वॻा जंग जा, कोई तारीख़ जो और जण तोड़जे, जंहिं तोड़ियो उहो तोड़ जण तोड़जे, कंहिं बि ज़ालिम जो नालो वॼे छो पियो, को बि चुलचुल पुलनि ते खॼे छो पियो, बेउसूली हवालनि जो जो थी वई, का बि तहज़ीब हिटलर ते छो थी ॼणे, एटमी ताक़तनि जो हुजुम तोड़जे, आलमी जंग जो हर क़दम तोड़जे, केरु आहे जो नफ़रत जो नक़्शो रखे, हिरोशिमा ते हमले जो हथो रखे, इज्तिमाई क़बर ते रखे साहिमी, भोपड़ियुनि जा उॾायल महल तोड़जनि, दर्द जाॻियो पंहिंजा अमल तोड़जनि। कंहिंजी नियत जो काॾे वञे पेर थो, कंहिंजी नियत जो काॾे वञे पेर थो, हिकिड़ी शइ खां वठे कमु ॿियो केरु थो, कसोटीअ में थियनि कम सभई वाह था, जे निदामत जो नाणे का कमु था वठनि, जिस्म पीड़ण जो घाणे का कमु था वठनि, कीअं सोणीअ जे लुण खे वाहिजे, छो न चक जे मथां सां मींहुं आणिजे, रोज़ बीजल जी साज़िश में सुर लोइजे, छो न सोरठ जे वर जो क़तल धोइजे, जीअं अहसास दुनवान धारनि सिखे, सम्झ पंहिंजीअ जो पासो वराए ईअं, जीअं जिदत जे हेठां क़दामत अचे, हर हीअ मां गिरक्सम बग़ावत अचे। साख डारवन जे वाह पेजी खणी, साख डारवन जे वाह पेजी खणी, ज़िंदगीअ जा सभई नज़रिया तोड़जनि, जाग्राफीअ जा लीका कढियल मापजनि, जीअं मज़लूम क़ौमुनि जो गिरवियो टरे, साहमीअ में बि क़ौमी नज़रियो तुरे, थोरो अॻिते विराने जा पट तोड़जनि, जाग्राफीअ जा लीका कढियल मापजनि, खोड़ मुल्कनि जा उज़वा वढियल मापजनि, ईअं सोचुनि जा इल्मी खज़ाना सड़िया, हिकिड़ी तीलीअ सम्झो कुतुबखाना सड़िया, सभु हकीमनि जा नुस्ख़ा ऐं डब परखिजनि, अॼु मुहाजिर ऐं अंसार सभु परखिजनि, सारा कानून आइन पुड़ में विझी, हर लिखे अणलिखे जी वज़ाहत अचे, दिलि चवे थी त हाणे क़यामत अचे, दिलि चवे थी त हाणे क़यामत अचे।